सर, डीएसपी अग्निश्वर राय कोर्ट में चार्जशीट देत बा। जौन जज के हाथे में केस गईल बा उसे रंजीत के बचावल बहुत मुश्किल बा। लड़की के का हाल बा? ठीक हो रहल बिया। डिपार्टमेंट वाला आजकल ज्यादा ध्यान देत बाड़े। तू एगो काम कर, लड़की के मार दे। का कहत बानी? पूरा अस्पताल में पुलिस के पहरा बा। हमार भाई के बचावे के खातिर ओकरा के मारल जरूरी बा। ठीक बोलनी सरकार। अरे ओ वकील बाबू, ये काम तोहर नहीं बा, हमार बा। ये मामला कोर्ट ना जाई, अस्पताल से सीधा ऊपर। लेकिन सर हम कालू, लड़की के खत्म कर दा। का बोलत बाड़ा तू हमी से हमार मरीज मारे के बात कहत बाड़ा। अगर तू यहाँ एगो मिनट भी बैठल रहल तो हम तो के पुलिस के हाथ में दे दे। आप इतना एक्साइटेड काहे होत बानी डॉक्टर साहब? हम आपके एगो बात कहत बानी, माना न माना राउर मर्जी। तू जात बाड़े की ना? राउर लड़के का नाम आशा है ना, उम्र 19-20 का हुई, रोज कॉलेज जाले। देखनी हमरा लगत बा बचपन में फोटो देखले हो, बिल्कुल नंगा। और आज अगर ओकरा सब लोग रास्ता में नंगा देखी तो कैसन लगी डॉक्टर साहब? मतलब वही होखे वाला बा। रास्ता के बीच में खड़ा हुई तोहार लड़की। अब से ठीक 1 घंटा बाद हम फोन करब डॉक्टर साहब। अल्लाह हाफिज। मिनिस्टर के भाई रेप करी हैं और ओके अस्पताल में मरवा दी हैं। सब के सब जानत बा, लेकिन केहू कुछ न कर सकेला। केहू अगर आवाज उठाई तब मारल जाई। लड़की मर गई, अब शांति बा। कहाँ जात पड़ा? एमएलए के घरे। ना, कानून के अपने हाथ में मत ला। हमरा के आपन परवाह नहीं खे। भले ही आपके अपाहिज कानून यहाँ पर खड़ा होकर तमाशा देखे, पर गुनहगार के पहचानला के बाद हम चुप न रह, हम ओकरा के नहीं छोड़ब। बाप के ऊपर बाप होला। हम चिता के सामने कसम खात बानी कि जे मीना के चिता पर पहुंचावले बा वो सब की चिता हम जला दे। झूमे झूमे आज मन, पा गई नी दोनों जहां।